बेटे छ। हावनी। कहा, अब ये प्रयागराजेर माई कुंभेरो जे आयोजन वेतो। हाव। 147 वर्षेम एक वणा आवच कचू। देख। हा? हावनी। ओर माई मोठ मोठे महाराज लोक आये ते, जे जे बिचारे 100-100 वर्षेती तपच कररेच, कोई अनाजच कोन खादे, कोई ऊंच हात कर मेले तो हेटच कोन किदे। हा। असे लोक ओर माई आये। हाव रे महाराज। पण वो माईती बी धुंडन मनक्या काढो केना? वो मोनालिसान। मोनालिसान काढो। हावनी, वो साधु संतेन कोई कोन लाये। ओर पेक्षा कैक पटेती प्रसिद्धी व असे लोक ओर माई वेते, पण मनक्या धुंडन काढो। Mona Lisa. Mona Lisa, येच एक कलियुगेर नाम छ भिया, येर वळखच। वळखच। ईच आता खोटी वातेर किंमत ज्यादा छ। थोडा ज्यादाच करता। वो सेवा भायान वंदन किदे कार्यक्रम सुरुवात करू छू। भरोसा मावेली गजरा मेरे मा। हे बापेरी हम ओवेली। बजाओ। अरे जी हमारी मर्जी सारी है हो रे। आधोनी, आधोनी बापेरी मारे। हाक मारू जुया ते साणिया गोया हो रे। करतानी तारे नामेती हा, हा। लंगडो पहाड चढ जाच। हाव रे, हाव। तार जर कृपा वेगी तो मुको। मुको भजन बोलच। तार जर कृपा वेगी तो आंधळो। आंधळो पोथी वाचच। सेवा भाया, तार सरीको दाता दुसरो कोई छेई। छेई, छेई। तू जर नाश करेन बेटो तो तार सरीको विध्वंसक बी छेई। विध्वंसक बी दुसरो कोई छेई। छेई, छेई। तार सरीक नाश करेवाळो बी दुसरो कोई छेई। हा, हा। अन तारे सरीको आधार देवाळो बी दुसरो कोई छेई। कोई छेई। करतानी, हा, हा। तार नामेती तोन गराणो कराचा, तार नामेती तोन मांगणी मांगाचा। वा, कहा, वा, हा। जुरी राजा जना बलाय ओर सर्व आयो, ओर पार लंगाय। हमेन वरसो काईच आयेनी। हा। हमेन तलवार लेतानी लढेर छेनी। हा, हा। हमेन 9 मण जेर बी पचायर। जेर पचायर छेनी। हमेन मनक्या नाई जगेर छ, कुकरन अतरी बुद्धि देनाक बस, येती मोट मांगणी दुसर कुणस कुणसीच छेनी। हमान हमार हातेती याडी बापेर सेवा घडे द। सेवा घड जाय द। हमेन हमार भाईपणाती आचो रे जाय। हमेन हमार भाई भेनेरो नातो निभाय द। नातो निभाले द। बाकी आतेशिक हमेन तारकंती दुसरो गराणो काई छे। काई छेनी, काई मांगू देव तोन दान। हा। आची मती द भगवान। हमनेन करतानी। ए काई मांगू देव तोन दान। ए काई मांगू देव तोन दान। आदि मधीज भगवान। आदि मधीज भगवान। काही मागू देवा तोन दान। काही मागू देवा तोन दान। आदि मधीज भगवान। आदि मधीज भगवान। ओहो। हा, ये चालू छे प्रिय हमार आदरणीय लोकेंद्र भिया, रेवाळो कोतापल्ली, हमार लोकेंद्र भियारे समुती, हमार मंडळीन 201 रुपया बहुमान छ, धन्यवाद। जय श्री चरणदास, ये हमार स्वर्गीय बापूर बेटा आणि बोडी येनेर समुती 201 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदि माई आवनेर कर्तव्य यश दिये, कमेर माई बरकत दिये, वनेन हजार हाते दिये। करतानी, ए काही मांगू देव तोन दान। वा, वा। आची वा। मती द भगवान। अरे वा। आची मती द भगवान। हे काही मांगू देव तोन दान। आची मती द भगवान। आची मती द भगवान। हे अभिमानेन प्रभु दूर जाये द। नानक्यापणो मारे कन रे द। हे बळे the मन इनसान। हे बळे the मन इनसान। आची मती द भगवान। आची मती द भगवान। सुरेखाबाई गुलाब, ये हमार बापूर बेटी जमाई, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। सुलोचनाबाई रमेश, ई सुद्धा बेटी आणि जमाई, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। काही मांगू देव तोन दान, आची वा वा। मती द भगवान। हा, हा। आची अरे वा। मती द भगवान। बुद्धीच मांगे लोक। हा वा। बुद्धीच सेती मोटो धन आतेशिक। हाव। हा, छनी? पण मनक्या मांगणो, मनक्यारो मांगणो थोडा वेगळो छ। छनी? हाव नी माना। अब तू जर समजा वाटेती चल जारो वीस तू। हा। बरोबर। वाटेती जारो वीस, वाटेती तोन दी मूर्ती दिसागी, दोई मूर्ती भाटारी, एक रामेर आणि एक रावणेर। हा। अब वो माईती एक मूर्ती वटान तोन घर ले जायेर छ। हाव नी। पण तू केर मूर्ती वटान ले जाईस? म रामेर। राम, राम। रामेर ले जाईन रे, रावणेन कसेन ले जाऊ? बरोबर। कोई भी रामेरज मूर्ती वटाताणी बस। ले जाय। हा, कोई भी रामेरज मूर्ती वटान ले जाय। हा। पण नाम्या, हा। वोज वाटेती तू जारोची। हा। दी मूर्ती पडीची, एक रामेर, हा। एक रावणेर। चालेल। पण रावणेर मूर्ती सोनेर छ न रामेर मूर्ती भाटार छ। पच कुणस मूर्ती वटान ले जाईस तू? पच रावणेर। पच का रावणेर? रावणेन कुण महाराज, रामेन बी ले जाईन सोबत। येन ले जान तडा नाकेरो ये माई, सोने चांदीर दकान। आणि ऊ वटान घर। ई स्वभाव छ मनक्यारो। दोई काम वेरे नी। मनक्यारो स्वभाव अतरा स्वार्थी छ। भगवान कच, सबके सदा करवहु जिनकी रखवारी, जिम्मी बालक योवु राखे मातारी। भगवान कच, दादी जसो ओर पोतेन रकाडच, हा, वसो म प्रत्येक जीवेन रकाडू छु। पण ई जीव वेळेर हिशोबेती बदलतो छ, ई बेमान बेमान वच। वेतो चालच, येर टाइमेर हिशोबेती बदलतो चालच। ये चालू विषय पर हमार जगदीश महाराज अनारपल्ली, ये हमार महाराज समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। हा, हा। हा, जीवडा बीज धनेरो रे, जीवडा बीज धनेरो रे। जीवडा बीज धनेरो रे, जीवडा बीज धनेरो रे, जीवडा बीज धनेरो रे, जीवडा बीज धनेरो रे। हा, मनक्या थोडा धनेरो रे, मनक्या थोडा धनेरो रे, जीवडा बीज धनेरो रे, तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे। करल र आचे करम, जगाल तारो धरम। ए भिया। मरे बाद मनक्या रेजो रे लार उरन। जगल माने पानेरो रे, जगल माने पानेरो रे, जीवना तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे। ओ हो, जीवना आहा। तीज धनेरो रे। अरे वा। जीवना आहा। तीज धनेरो रे। करल र आचे करम। वा वा। जगाल तारो धरम। मरे बाद मनक्या रेजो रे लार उरन। वा। जगल आहा। माने पानेरो रे। वा। जगल माने पानेरो रे, जीवना तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे। हा, मत कर मारो मारो खेळ छ, ई तो सारी झूठो पसारो। ए भिया। खेळ मतलबेरो, कुण याद धर केरो। वा वा। छूट जाय सारी तनेरो रे, छूट जाय सारी तनेरो रे। जीवना तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे। पछ करताणी केर की जीवना दी धने। दी धनेरो रे। हा। करल र आचे करम। वा वा। जगाल तारो धरम। मरे बाद मनक्या रेजो रे लार उरन। आहा। जगल माने पानेरो रे। अरे वा। जगल माने पानेरो रे। जीवना आहा। तीज धनेरो रे। जीवना वा वा। तीज धनेरो रे। आहा। हा, मान हितेरी वात। मान हितेरी वात, सतेम भरोसत। ए भिया। खोटो आणू छेनी आत। करल येरी किंमत। चालेनी तारे मनेरो रे, चालेनी तारे मनेरो रे। जीवना तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे, जीवना तीज धनेरो रे। देख, टाइमेर हिशोबेती सेवा बदलती छ। हाव। गर्भेर माई जर आचो बालबच्चा पोसागो नी बाई रे, हा। तो 6-7 किलेर आतेशिक जन्मेन आऊ शकत जर आचो पोसागो तो। 6-7 किलेर? हा? 6-7 किलेर आज काय महाराज? अरे येर बडा एक कोण, येर डायरेक्ट बंद सवरो। काही करा। हा, ओस। हा। Hello, hello. Namya? हा। गर्भेम जर आचो बालबच्चा पोसागो तो 6-7 किलेर जन्मेन आऊ शकच। 6-7 किलेर आयेनी महाराज, काही मत बकते जा। पच? अरे ये बाळ्यार कोण हो गई उंदाडा, 1.25 किलेरो। 1.25 किलेरो? पच काई छ तो? तू करा देखो। अरे उंदाडा व्हायचं नी, तू वेतो कोण काय होता? हा। म वेतो नी, वर तांडरी 13 किलेर छ। बालबच्चा कतरा किलेर हुई? 1.25 किलेर। हा बा। पच। पच वर सोयेगी येर मेळ? हा? सोयेर विषय छेनी, एकेच हाते सवार नाकी। कुकरन? जू, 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 पोआ, सोगो छोरा। 6-7 किलेर आव, त्या 1.25 किलेर आव। वन वटा मेल करेर तोन जमच काई? आपणेन जमेनी महाराज। पच? ये बेटी मार याडी। येनून जमच। ये राईट वटा मेल करच। येनेन जमच राईट। तू मत रिक्स लेस कधी जाईस तो देखेन। का? अरे बालबच्चा लुळुक पुळुक रच, तुटपुट को तो कुण भरन दा? हाव बा। जेर पेक्षा वन दूरती टाटा कर देरो। काई केरो? मिलेंगे 1.5 साल के बाद। वात करच। जना वन 1.5 वर्ष, 2 वर्ष वे जावच, 3 वर्ष वे जावच, कतरा सुंदर दिसावच बालबच्चा। एक नंबर सुमार दिखाव। कोई वटालच? कोई चुमलच बारीक बालबच्चा। बारीक बालबच्चा कोई वटालच? कोई चुमलच महाराज। कुणस अवस्था छ? बाल अवस्था। बालपणेरे माई? कोई वटान, कोई चुमलच। जवानी माई? जवानी माई चुमरेच। हा? जवानी मा का कोनी चुमरे रे? मार याडी मार मुंडो कराई चुमलच। हा, मार याडी बी मार मुंडो कराई चुमलच। बस आबे बाळ्यार याडी चुमरी कोनी, आपण काई करा? बालपणेम कोई वटाला? कोई चुमलच। जवानीम बी? जवानी मा चुमरेच। बुढापेर माई? आ बुढापे वन चुमाच कत। म्हणजे? सारी जाबडा माई भरा जाव, चुमा कत। जागाच रे नी। टायमिंगेर फरक छ। प्रत्येक वातेर टाइम छ। आज जरी डोकरा बुडो वेगो, पण वोन बी वोर बालपणो वोन मळो मारा। मळो तो। आज जरी बालबच्चान चुमरे वे, पण ये बालबच्चान बी आंग बुढापो आयवाळो छ। जवानी जाके आती नहीं और बुढ़ापा आके जाता नहीं। जाता नहीं। ये जीवनेर माई सारी वातेर हिशोब लगातानी आंग चालेरो प्रयत्न करा। हा, हा। रमेश कारभारी कोतापल्ली येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। रामलू महाराज राठोड कोतापल्ली येनेर सामुती 21 रुपया। गणेश रूपसिंग कोतापल्ली येनेर सामुती 51 रुपया। पवार सामा सनप धंजा येनेर सामुती 21 रुपया। कोटीवार गोविंद किराणा लिंगापूर येनेर सामुती 21 रुपया। पवार कृष्णा हेमू कोतापल्ली येनेर सामुती 21 रुपया। विजय सदासिंग राठोड कोठा तांडा येनेर सामुती 51 रुपया। बाबूराव सदासिंग राठोड कोटा तांडा येनेर सामुती 50 रुपया। जाधव रमेश गणेश रामसिंग मामडपल्ली येनेर सामुती 21 रुपया। राठोड विनोद सुंगापूर येनेर सामुती 51 रुपया। जाधव गणपत सुंगापूर येनेर सामुती 51 रुपया। हा, रवींदर आणि शकुंतला हे बेटी आणि जमाई येनेर सामुती 201 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदम्या कर्तव्येन यश दिय, कमेर माई बरकत दिय। करतानी ये जीवनेर माई एक प्रकारे सारी वातेन सोबत लेतानी चला आणि येर माई सेवती महत्वेरी वात छ। नाता तगाता सारी सोबत लेतानी चालेवाळो मनक्या आत सफल छ भिया। येज लोक आतेशी क जीवने मेरो सेती मोटो आधार छ याडी आणि बापेरो। कतीतरी वोनेरो उपकार एक प्रकारे फिटेवाळो तो छेनी। आजी बाप चलो गो। हा। पुन्हा एक प्रकारे बाप आयुष्येर माई ये घरेर माई येनेन मळेवाळो छेनी, छेनी। छेनी। हा, जरी आतेशी एक प्रकारे काही बी, पण आतेती जना बलाणो आवच जना सारीना जाणू लागच करतानी। हा, घरे दारे मा जीव गुतायो, घरे दारे मा जीव गुतायो, पण काई करू बलाणो या मेरो आयो, पण काई करू बलाणो या मेरो आयो। परिवार मा जीव गुतायो। वा वा। नाते पोते मा जीव गुतायो, पण काई करू बलाणो या मेरो आयो, पण काई करू बलाणो या मेरो आयो। घरे दारे मा जीव गुतायो। वा वा। परिवार मा जीव गुतायो। आहा। पण काई करू बलाणू या मेरो आयो। वा रे वा। पण काई करू बलाणो या मेरो आयो। हा, नाते पोते मा जीव गुतायो। वा वा। घरे दारे मा जीव गुतायो। पण काई करू बलाणो या मेरो आयो, पण काई करू बलाणो या मेरो आयो। हा, हा, वा। हो। ये। कुणसी बहानो। बहानो, मोटे कन चालेनी रे, कुणसी घराणो। ऊंचे वाळो ई नेम चलायो। पण काई करू, भलाळो या मेरो आयो। पण काई करू, भलाळो या मेरो आयो। चलो गो सिकंदर, चलो गो रावण। ये आ, बोला। जेरो नाम चालतो तो भिया ये जगेम। जगेम, जेरो नाम चालतो तो भिया ये जगेम। आते आते पवार चलायो, पण काई करू। भलाळो या मेरो आयो, पण काई करू, भलाळो या मेरो आयो। आ हो, पण काई करू। वा वा। भलाणू या मेरो आयो। आवा। हा, वोरो बेटी माई जीव गुतायो, पण काई करू। वा वा। भलाणू या मेरो आयो। केनी वाटेनी घरदार छोडतानी आतेती जाणू करन। चल जावा, केनी वाटेनी नात्या पोत्या कंती आपण चल जाणू। चल जावा, केनी वाटेनी महाराज। हा। की आपणी बेटी एक प्रकारे आपणे पगेती आतेशिक हा। रोव, बाप बाप करतू आछेती तरस जावा, पण आपण आतेशिक आतानी वोनेर आखीमेर आंसू न पूछ सका। हा वा। ई केनी वाटेनी, पण काई करू? हा। भलाणू यमेर आयो। एक दन आणू, एक दन जाणो, मोटे कन चालेनी रे कुणसी बहानो, ऊंचे वाळो ई नेम चलायो। वा वा। पण काई करू। भलाळो या मेरो आयो। पण काई करू। भलाळो या मेरो आयो। हा, गजानन गणपत पवार। हा, ये बापूरो मोटो भाई आणि वोरो सुपुत्र। येनेर सामुती 101 रुपया बहुमानचे, धन्यवाद। पुरुषोत्तम देवीदास पवार, ये बापूरो पोतो। येनेर सामुती 101 रुपया बहुमानचे, धन्यवाद। ब्रह्मानंद गणपत पवार, ये बापूरो मोटे भाईरो बेटा, येनेर सामुती 51 रुपयाचा, धन्यवाद। रोहिदास आनंदराव पवार, ये बापूरो नानक्या भाईरो बेटा, येनेर सामुती 101 रुपया बहुमानचं, धन्यवाद, धन्यवाद। करतानी पण काई करू? भलाणो। भलाणो यमेरो आयो। भिया, आतेशिक जीव गुतावच, घरे दारेर माई, ये सारी वातेर माई गुतावच। कहा, ये धरती परेर सेती विशेष जीवन विय। हा, हा। भगवानेर सेती विशेष रचना विय। ई मनक्या। तो ई मनक्यारो जीवन छन, ये जीवने माईती जाये सारू स्वर्गाचे अंबरी इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गेर देवलोक तरसजात मनक्यार जन्म मळे सारू। हावा। अन आपणेन मळगो तो मनक्यान जाणो वाटच काई? जाणो वाटे। जाणो वाटेन, पण काई करू, भलाणू यमेर यमेर आयच। करतानी, वा। ओ, ओ, ए, आ, बोला। हा, कामी आयेनी आत, वा। बंगला न गाडी। कामी आयेनी रे ई भिया खेतवाडी। वाडी, कामी आयेनी भिया खेतवाडी। हा, ऊंचे वाळो ई नेम चलायो, पण काई करू? भलाळो या मेरो आयो, पण काई करू? भलाळो या मेरो आयो। आज एक प्रकारेरी बाप चलोगो महाराज जीवनेर माईती, जगेर माई एक प्रकारेरी याडी बद्दल अतरा खूप काही लके लोक। लके रे, लके। याडी बद्दल अतरा एक प्रकारेरो शब्द, एक मोठ मोठे शब्देरो वापर किदे आणि याडीर वर्णन किदे लोक। हा। हा। वा। आई म्हणून कोणी आईस हाक मारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई विना भिकारी। याडी बद्दल खूप लके, याडी बद्दल एक कवी लको। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या कामात. कधी मिळेल मुठभर घास, वा, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमंदी उभं आयुष्य जगेन, देवापाशी मी ग आई, आई तुलाच ग मागेन. याडी बद्दल अतरा लके, याडी बद्दल अतरा गराणो किदे लोक, पण बापेर विचार हा, हा। कुण किदो? कोईच कोनी। कोई कोनी किदे। बाप काई छ? ई कळोच कोनी। बाप काई छ, बाप येन आपण वर्णन करू शकानी। बापेन हिमालय पर्वतेर बी उपमा दिने तरी कम छ। कमीच। बापेन आतेशिक भगवानेरोई दर्जा दिने तरी कमीच। कम छ। आवडा मोटो आधार आवलादेरो जर कोईतरी विय, हा, वो बाप। तो वो बाप छ भिया। हा। ए लोकेरे जगेमा, हे याडी मळेनी रे, बापेरो मोल का कळेनी। वा। अरे लोकेरे जगेमा याडी मळेनी रे, बापेरो मोल का कळेनी रे। वा, वा। बापेर मोल का कळेनी, बापेर मोल कना कळिय। हाव। ए ढेर याडी तोन मन पेटे वगाई। वा, वा। खांदे प बठान बाप हिंडो कोनी काई। ए ओरे सारू तारो मारो मन का बळेनी रे, बापेरो मोल का कळेनी। वा रे बाबा। आपणेन ठोकर बी लागी तो याडी करन खाचा। हा। आपणेन सोगन बी जर खायर हुई तो आपण याडीर सोगन खावचा। हा। की बापेन आपण जीवनेर माई सोगन खायर बी लायकी रखाडे कोनी। अतरा प्रेम आपण याडीती कराचा। कहा तो जन्मेती तो आवलाद 6 वर्षेर वेस लग, कळेस लग, सेती ज्यादा जर वन कोईतरी हेवा वनो कर्तव्य, तो वो याडीच। याडीच। वो बापेन टाइम मळेनी बिचारेन कडे परिया वटाताणी हिंडेन। वो बापे सारू एक कवी कविता लको। हा। बाप बाप, बाप स्वाभिमानी बाळा, त्याचा कणकरकणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाला हिऱ्या मोत्यांचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपतो खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया, तेव्हा कोसळतो घर. बाप साठवितो अश्रू, वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, लेक जाताना सासरी. भावसिंग बापूराव कोतापल्ली येनेर सामुती 50 रुपया, पवार कृष्णा टीचर येनेर सामुती 100 रुपया, पवार गोकुल टीचर येनेर सामुती 100 रुपया, राठोड विजयसिंग टीचर येनेर सामुती 100 रुपया, पवार विष्णु पोलीस येनेर सामुती 100 रुपया, जाधव विलास टीचर येनेर सामुती 200 रुपया, पवार अजयसिंग टीचर येनेर सामुती 100 रुपया, पवार रघुनाथ LIC agent येनेर सामुती 100 रुपया, राठोड इटाबाई येनेर सामुती 51 रुपया बहुमानच। धन्यवाद, धन्यवाद। बाप काई छ भातो, बाप एक प्रकारे आपण शब्दहीन छा आपण वोर वर्णन करे सारू। आपणे कन शब्दच छेनी बापेर वर्णन करे सारू। तो बाप काई छ, तो बाप ऊ छ। हा, हा। आवलाद कती जंगलेम भुलागी वे तो आखिर माई आसू लेताणी मंदिरेम जान रोयवाळ। हा। याडी। याडी, याडी। आवलाद कती जंगलेम भुलागी वे तो आपसेवाळे कन जाताणी रोयवाळ। हा, हा। याडी, पण बना चेपलेरो हातेर माई लकडी लेन अंधारेम धुंडेन जायवाळो। ऊ बाप। ऊ बाप छ, ऊ बाप आज आयुष्य माईती चलेगो। चलेगो महाराज।